फाइनली गाइज पवन सिंह के एक नया गाना आइल बाटे जौने गाना के नाम बाटे टिकुलिया ए राजा। उ गाना एकदम तबाही मचावता। और तो हम तो लोग के बता दी कि पवन सिंह के इहो ना पता होई कि पवन सिंह के हई वाला गाना वहाँ इंडिया में 1 नंबर पे ट्रेंड करत रहा, लेकिन ए बार नहीं करत। तो बहुत लोगों के पता हुई कि ये गाना की स्टोरी के बारे में और बहुत लोगों के नहीं पता हुई, तो हम ये गाना की स्टोरी बताएं। इमे यही स्टोरी बा कि मर्द मेहरारू के झगड़ा वाला। और जब भी पवन सिंह ऐसा गाना लिया उन्होंने और उमें आवाज़ देले रही शिवानी सिंह और म्यूजिक देले रहन प्रियांशु सिंह, तो उमें गाना एकदम तहलका मचा देला, 100 मिलियन क्रॉस चल जाला। भाई लोग अगर तो शादीशुदा बाढ़ लो तो ई ध्यान रखिए लो, कहीं बाहर जाता लो तो कोनो दोस्त की साथी अपनी मत ले जाइए लो, ना तो तहु लोग के हइये करना में झेले के पड़ी जौन पवन सिंह फिलहाल में ये गाना में झेलत आनंद। भाई छोड़ल जाओ आज की बकचोदी और गाना के बारे में बात करेंगे तो गाना के बहुत ही खतरनाक स्टोरी लियल गई बा, जौन स्टोरी एकदम तहु सुनबल तो मजा आ जाई। तो तहु के बता दी कि पवन सिंह अपनी मेहरारू से बता के गई रहन कि हम कहीं और जाता नहीं, और लेकिन उ नाच में जानन और रंगलीला करे लागे नन। तब तक उनका ड्राइवर जौन रहेला उ वीडियो बना के उनकी लगे भेज देले रहेला और उनका मेहरारू वीडियो देख लेले रहेली। ओकरी बाद से सवेरे जब पवन सिंह एंट्री लेना घर में तो पूछेली कहाँ गईला रहा, तो पवन सिंह के हई जवाब रहेला लेकिन उ मेहरारू काहे माने वाले रहले, थोड़ा बहुत उनके चेक करे ले मौके ले तब कहे न पवन भैया की कलिए तो नहिले बनी। ओकरी बाद ओकरी शर्ट में पवन सिंह के शर्ट में ओके टिकुली मिल जाला, फिर ओकर हई रिएक्शन रहेला। मेहरारू काहे के माने वाले रहले, काहे कि उ वीडियो देख लेले रहले। ओकरी बाद से तो उनकरी में डिवोर्स की भी बात हो जाला और गाना में बहुत कुछ बाटे। और गाना के जौन राइटर बा बहुत ही खतरनाक गाना लिखले बाटे। बहुत सा करे हम और खाना निकाल के रखा था, खाना चाहिए खाना। भाई पूरा भोजपुरी इंडस्ट्री में पावर स्टार पवन सिंह के लोग जानता कि हाँ यार बहुत ही मस्त गाना गावन और सुरीला आवाज भी इनकर बाटे। लेकिन तो लोग बता दी कि ये गाना में पवन सिंह आवाज बढ़िया गईलहू बनन और एक्टिंग भी कैले बनन, जौन यहाँ करे के चाहिए, जौन की तो लोग देख सकत लो। लेकिन भाई लोग पवन सिंह के हम यही एगो बात को हम कि तू इतना बढ़न स्टार हो गई भारत नचनिया न चावल छोड़ द। अच्छा बात बता दी कि हमके ये गाना में एक ही लाइन अच्छा लागल हो, जौन की गाना लाइन वाला तो लोग सुन सकत लो। और तो लोग के बता दी कि गाना बहुत ही मस्त बात तो लोग के शुरू में कहनी हो और ये गाना बहुत ही बाजा था, लेकिन एक दिन में या 2 दिन में 2-3 मिलियन व्यूज क्रॉस कैले बाटे यार। तो लोग क्या करता लो जाके सुन लो। और तो लोग के बता दी कि अगर ये गाना के नंबर देवे को तो 10 में से 10 नंबर देव, काहे कि ये गाना में कोनो चीज़ खराबी नहीं की, उनका एक्टिंग चाहे गाना में आवाज़ चाहे लिरिक्स और म्यूजिक में भी दम बाटे। तो ऐसे ही वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब और वीडियो को प्यारा सा लाइक जरूर कर दिया लो। तो मिलता नहीं कि नेक्स्ट वीडियो में।